स्वागतम् गुरुदेव, स्वागतम् सुस्वागतम् शरणागतम् गुरुदेव, स्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। श्री राधे, हरि बोल। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् गुरुपार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम् सुस्वागतम् गुरुदेव शरणागतम् गुरुदेव। श्री राधे। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूंह् अलिवालिया, कत्तन नूं दे गया रूंह्। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूंह् मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। मौज बहारां संतां दे संग विच, मौज बहारां लुटदे ने कोई करमां वाले, लुटदे ने कोई करमां वाले। गुरुआं दा मान बढ़ाई, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाई कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरुआं दा मान बढ़ाइए जी, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। ताली, हरि ओम। गुरु को ब्रह्मा कैंह्दे, गुरु नूं महेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी, बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल, जय हो। हरि बोल। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी, मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं पार लगाइए, इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। ओ गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव। हरि ओम, हरि ओम, नारायण। हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। वंशी विभूषित करावनीरदाभा। पीताम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठतः। पूर्णाङ्गो सुन्दरमुखाद्रविन्दनेत्रा। कृष्ण परम तत्व किमप्यहं न जाने। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा। शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल श्री मीठी मीठी ताड़ी मारनी, मीठी मीठी ताड़ी। जय हो। हरि बोल। हरि बोल श्री राधे। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठी रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठी रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। ओ गलियों में फिरूं दीवानी, हरी बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। हरि बोल श्री राधे। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल श्री राधे। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, हरि बोल। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलों इस धर्म नगरी पिंड तुआल देवी देवतें दे स्थान पर दाती मां दा स्थान, बाबा कालीवीर, बाबा सुरगल, पंज मंडली देव स्थान दे उप्पर भगवान नारायण दी कृपा कन्नै अज्ज कोलों श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई ऐ। श्रीमद् भागवत महापुराण च लिखे दा कि भागवत कथा कोलों बड्डा सत्कर्म कोई नहीं होंदा। उस जगह गी धर्म नगरी की आखदे जित्थे कथा होए। इस कोलू बड्डा धर्म कार्य कोई नहीं है। भगवान ने गीता च आखे दा, सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूँ। ज्ञान यज्ञ कुसी आखदे? इ'यां लोकें दा समूह कट्ठा करियै बठाना, उ'नेंगी सैल सैल परमात्मा दियां कत्थां सनानियां, एह् ज्ञान यज्ञ ऐ। एह् सारे यज्ञें कोलू बड्डा यज्ञ होंदा। इस यज्ञ कन्नै इंसान गी परमात्मा दी प्राप्ति होंदी। तो इस धर्म नगरी देव स्थान दे उप्पर इस कड़ाके दी गर्मी दे विच भागवत कथा शुरू होई ऐ। भागवत दे महात्म च लिखे दा, थोड़ी आवाज मुक्की गई, कि जित्थे अनेक जन्में दे पुन्न होन, इक द'ऊं जन्में दे नेईं, करोड़ें जन्में दे पुन्न जिसलै जीव दे कट्ठे होन, फिर उसी भागवत कथा सुनने मिलदी। दूसरा, भागवत दे महात्म च दस्से दा कि जिसलै मनुक्ख दे मन च संकल्प आंदा कि मेरे कोल समां होग, पैसे होगन, ते मी इक बारी भागवत कथा करवानी। जिसलै बंदे दे मना च विचार औंदा कि मेरे कोल समां होग, पैसे होगन, ते इक बारी मी कथा करवानी ऐ। भागवत दे महात्म च दस्से दा कि उस्सा दिना कोलों उस दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लेई होई। ओह्दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लेई पौंदे और दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ जेह्ड़ा एह् सत्कर्म करन लगा ऐ, एह् धर्म कार्य करन लगा ऐ। ओह्दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लेई पौंदे। जिन्ने दिन ओह् कथा होंदी भगवान दी, इन्ने दिन उसदे पितरें गी स्वर्ग विच अमृत पीने गी मिलदा। फिर ओह् पितर दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे। केह् आखदे कि साढ़े वंश विच कोई ऐसे सपुत्र जम्मे न जेह्ड़े इस भगवान दी कथा गी सुना दे न। जिसलै मनुक्ख जन्म लेइयै बंदा भागवत कथा सुनदा, अच्छा कर्म करदा, ते ओह्दी देवी देवता भी प्रशंसा करदे ते ओह्दी पितर भी प्रशंसा करदे। देवते भी आखदे कि वाकया थुआड़ा जन्म लैना सफल होई गेआ। देवते भी आखदे कि साढ़े कोलू तुस खरे हो जेह्ड़े भगवान दियां कथां सुना दे हो। ते जे मनुक्ख जन्म लेइयै इंसान भगवान दी कथा नेईं सुने, ते देवी देवता पितर भी ओह्दी निंदेआ करदे कि परमात्मा, इसी तू मनुक्ख की बनाया, इसी ते तू पशु बनाई ओड़ना चाहिदा, कोई जानवर बनाई ओड़ना चाहिदा। इसी ते पता गै नहीं कि मनुक्ख जन्म दा लक्ष्य केह् ऐ। मनुक्ख जन्म गी प्राप्त करियै जे इंसान अच्छे कर्म नेईं करे, मालक दा भजन नेईं जपे, ते ओह्दा मनुक्ख जन्म लैना जिंदगी दे विच बेकार ऐ। श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च लिखे दा, भगवान आखदे कि मेरी भागवत च 18,000 श्लोक ऐ। 18,000 श्लोक न इस भागवत दे विच। भगवान आखदे, जित्थे मेरा कोई इक अक्खर भी सुनी लैंदा ऐ, इक श्लोक सुनी लैंदा ऐ, पढ़ी लैंदा ऐ, सनाई लैंदा ऐ, उसी 1000 गौ दान करने दा फल प्राप्त होई जंदा। ज्हारां गवां मनसियै जेह्ड़ा फल मिलदा, ओह् भागवत दा इक श्लोक पढ़ने कन्नै लब्भी जंदा, इक श्लोक सुनने कन्नै लब्भी जंदा। फिर भगवान भागवत च आखदे, ब्रह्मा, जित्थे नित रोज मेरी कथा होए, उत्थे सारे देवी देवतें समेत उस जगह विच मैं बास करी जन्ना। जिन्ने दिन मेरी कथा हुंदी, इन्ने दिन सारे देवता, सारे तीर्थ, सारे पितर उस जगह च बसी जंदे जित्थे मेरी कथा हुंदी। मेरी पूजा करने कन्नै, मेरी कथा सुनने कन्नै सारे देवी देवता प्रसन्न होई जंदे, सारे देवता खुश होई जंदे। फिर भागवत दे महात्म च लिखे दा, भगवान नारायण आखदे, "हे ब्रह्मा, जिन्ने कदम पुट्टियै बंदा भागवत कथा च जंदा ऐ, उसी हर इक कदम पुट्टने दा इक-इक अश्वमेध यज्ञ दा फल प्राप्त होंदा ऐ।" अश्वमेध यज्ञ और राजसूय यज्ञ दे फल जेह्ड़ा मिलदा ऐ, ओह् भागवत जाने आह्ले गी इक-इक पैर पुट्टने उप्पर लब्भी जंदा ऐ। जिन्ने कदम पुट्टियै ओह् मेरी कथा च औंदा ऐ, फिर उस व्यास गद्दी गी प्रणाम करदा ऐ, भागवत गी प्रणाम करदा ऐ, ते भगवान आखदे, उसी पूर्ण फल प्राप्त होंदा ऐ। क्योंकि जिन्ने दिन एह् कथा होनी ऐ, इन्ने दिन एह् भागवत भगवान विराजमान होई गे, जिसी अस शब्दमय भगवान आखने। कलयुग बिच एह् भागवत जेह्ड़ा ऐ, एह् लोक बिच सुख दिंदा, लोक च हर इक मनोकामना पूरी करदा, ते जाने दे बाद च इंसान गी मोक्ष प्राप्त होंदा। एह् जींदे गी बी तारी ओड़दा ते मोए दे गी बी तारी ओड़दा। एह् जेह्ड़ी भागवत कथा ऐ, जींदे बी तारदी ते मोए दे बी तारदी। दिक्खो, जींदे राजा परीक्षित तरी ते मोए दा धुंधुकारी भूत तरी। धुंधुकारी मरियै प्रेत बनेआ ते इस कथा गी सुनियै ओह् बी तरी। ते जींदे राजा परीक्षित इस कथा गी सुनियै ते ओह् बी भगवान दे घर चली गे। एह् कथा जींदे बी मनुक्ख गी तारदी, मोए दे बी मनुक्ख गी तारदी। हरि ओम। भाई साहब, तो कथा शुरू करने कोलू पैह्ले मैं इस स्थान देवता गी प्रणाम करंग। स्थान देवता के जेह्ड़े इत्थूं दे देवी देवता न, ग्राम देवता, स्थान देवता, ग्रां दा देवता और स्थान दा देवता, जिस स्थान उप्पर अस बैठे दे आं, इ'नेंगी प्रणाम करियै मैं भागवत कथा विच प्रवेश करंग। तो कथा दे विच साढ़े संजू शास्त्री पंजाब दे, साढ़ी देवी जी उत्तराखंड हरिद्वार ऋषिकेश दी, देखो, शंकर भगवान आखदे, हरि ओम, जित्थे पैह्ले उत्थे करां, बाद च करां। शंकर भगवान आखदे कि जित्थे कोई सनाने आह्ला लब्भे ते उत्थे बेहियै सुनी लैओ। जिन्ना अच्छा श्रोता होग, इन्ना अच्छा वक्ता होग। ते जित्थे कोई सुनने आह्ला लब्भे ते उत्थे कथा सनाई लैनी। बस इ'यै बपार करना चाहिदा इंसान गी। मनुक्ख जन्म लेइयै ते इ'यै बपार करना चाहिदा। एह्दी बात करा। 88,000 ऋषि मुनि इक बारी बेहियै सारे कट्ठे होइयै विचार करन लगी पे। थोड़ी मुट्टी आवाज कर, सारी कविता लिखी है। सोचन लगे कि घोर कलयुग आवा दा है। इस कलयुग दे विच हर इक मनुक्ख दा मन पापी होई गेआ। हर कुसा दा ख्याल पापा दे विच फसी जाना। इस घोर कलयुग दे दोशें कोलू बचने लेई केह्ड़ा ऐसा अस कर्म करचै जेह्दे कन्नै साढ़े उप्पर कलयुग दा प्रभाव नेईं होऐ? तो सारे ऋषि मुनि कट्ठे होए, कट्ठे होइयै ते ब्रह्मा कोल गे, विधाता ब्रह्मा कोल। विधाता ब्रह्मा ने आखेआ कि आओ ऋषियो, कि'यां आना होआ? ऋषि आखन लगे, हे पिता, घोर कलयुग आवा दा ऐ। इस कलयुग विच धर्म लोप होई जाना, हर बंदा अधर्मी होई जाना, लोकें दे मन बड़े चंचल होई जाने। पुन्न करने कोलू लोकें परहेज करना ते पाप करदे लोकें मासा नहीं डरना कलयुग दे विच। इस घोर कलयुग दे दोशें कोलू बचने लेई असें कोई रस्ता दस्सो, जेह्दे कन्नै साढ़े उप्पर कलयुग दा प्रभाव नहीं होऐ। केह्ड़ी जगह ऐसी ऐ जित्थै बेहियै अस कुतै राम राम जपचै ते कलयुग नहीं साढ़े लाग्गे आवै? तो ब्रह्मा ने इक नैमी छोड़ेआ। नैमी होंदा चक्कर। ब्रह्मा ने अपना मन छोड़ेआ, नैमी चक्कर। विधाता ब्रह्मा ने आखेआ, "एह् चक्कर मी छोड़ेआ ऐ, इस चक्कर दे पिच्छे पिच्छे सारे महात्मा जाओ, जित्थे जाइयै चक्कर शांत होई जा, उस जगह बेहियै तुस कोई यज्ञ करेओ, कोई कथा करेओ, कोई भगवान दा नां लैओ, उत्थे कलयुग दा प्रभाव नहीं होना।" केइयें जगहें दा भी बड़ा प्रभाव होंदा। कुछ जगह ऐसियां होंदियां जित्थे बेहियै बंदे दा मन ऐवें भगवान अल लग्गी जंदा, ते केई जगह ऐसियां होंदियां जित्थे बेहियै बंदे दा मन भले भले पापा आह्ले पासै जंदा। जित्थे बेहियै मनुक्ख दा मन भगवान दे चरणें च लग्गे, उत्थे कुसा समें कुसा ने तप कीते दा होंदा। ते जित्थे बेहियै मन पापा आह्ले पासै भले भले जाए, उत्थे कोई बड्डा पाप होए दा होंदा कुसा समें दे विच। अग्गे ब्रह्मा दा चक्कर चली पेआ, नैमी चली पेआ। चक्कर गी नैमी आखदे। पिच्छे सारे ऋषि मुनि चली पे। ब्रह्मा ने आखेआ, "जित्थे जाइयै चक्कर एह् शांत होई जाग, उत्थे तुस डेरा लाइयै ते राम राम आखेओ, तुसें कलयुग कक्ख नहीं आखग।" अग्गे अग्गे चक्कर जा दा हा, पिच्छे पिच्छे सारे ऋषि मुनि जा दे हे। जिसलै ओह् चक्कर लखनऊ दे ते अयोध्या दे विच गोमती गंगा दे किनारे ओह् चक्कर जाइयै शांत होई। उस जगह गी आखदे नैमी श्राय। केह् आखदे? नैमी श्राय। बड़ा अच्छा तीर्थ ऐ। आखदे नैमी श्राय दा हर इक वृक्ष भगवान दा रूप ऐ। उ'नें वृक्षें च बी जोतां जगदियां न महाराज जी। ओह् वृक्ष निं ऐ, ओह् ऋषि मुनि न। नैमी श्राय तीर्थ दे वृक्षें दे दर्शन करना ते भगवान दे दर्शन करना इक बराबर ऐ। जि'यां साढ़े चित्रकूट दी हर इक शिला राम दा रूप ऐ, साढ़े पुष्कर दा हर इक बौली, हर इक खूह, हर इक तलाऽ भगवान दा रूप ऐ। इ'यां गै नैमी श्राय दा हर इक वृक्ष जेह्ड़ा ऐ, ओह् नारायण ऐ। पैह्ली नारायण रूप होई गेआ। उत्थै जाइयै ब्रह्मा दा नैमि जेह्ड़ा ओह् शांत होई गेआ चक्कर। 88,000 ऋषि उत्थै कट्ठे होए। उत्थै केह्ड़ी गंगा बगदी? गोमती गंगा। गोमती, पानी पलाओ पर बोलो नेईं, नेईं ते इक साइड उप्पर स्टाल लाई ओड़ो। घैंटा डेढ़ कथा होंदी, ओह्दे बिच बी अल्ली पेई रेही ते फिर कथा कुत्थों होनी? जां इक पासै टेबल लाई ओड़ना, जिन्न पीना उत्थों पी लै, ते जां फिर कोई स्याना बंदा लग्गा करो पलैन। ञ्याणे ओह् रौला पांदे, फिर ओह् कथा कुत्थों करनी? मैं सना दा हा, कथा गी जिसलै अस पीगे, कथा अमृत ऐ, कथा गी पीना ऐ, कथा गी पीना ऐ। थोड़ी आवाज दे, आवाज दे थोड़ी। जिसलै 88,000 ऋषि मुनि उस गंगा दे किनारे बेही गे, यज्ञ कर लगी पे, स्वाहा, स्वाहा। रोज यज्ञ 1 बजे मुक्की जाना। 1 बजे ओह् यज्ञ मुक्की जाना। फिर जेह्ड़े उस ऋषियें दे हैड सौनक ऋषि हे, ओह् सोचन लगे, 1 बजे साढ़ा जग मुक्की जंदा, जेह्ड़ा बाकी समां फिर ओह्दे बिच गप्पां लग्गन लगी पौंदियां। फिर ओह्दे बिच फजूल दियां गल्लां, जेह्ड़ा बाकी समां ऐ, ओह् बी कि'यां भगवान दे भजन च निकले। तो सौनक ऋषि वेद व्यास कोल गे। ओह्दे कोल? वेद व्यास। वेद व्यास 24 अवतारें च भगवान दा इक अवतार। 24 अवतारें च भगवान ने गै इक अवतार वेद व्यास दा लेदा। वेद व्यास भगवान ने 18 पुराण लिखे अस कलयुगी लोकें वास्ते। पैह्ले पुराण नहीं होंदे, एह् कलयुग च गै बने। कैह्ली? पैह्ले इक मर्यादा होंदी ही, गुरु गै अग्गें चेले गी कथा सनांदा। जेह्ड़ा कोई पढ़े लिखे दा विद्वान गुरु होना, ओह् उसलै गुरु परंपरा चलदी। गुरु ने गै अग्गें चेले गी कथा सनानी। पर वेद व्यास ने सोचेआ, घोर कलयुग आई ऐ, एह्दे च लोकें दी अल्प आयु होई जानी, थोड़ी आयु होई जानी। लोकें कोल इन्ना टैम नहीं रौह्ना। एह् लोक कि'यां तरगन बचैरे, इं'दा कि'यां कल्याण होग? ते वेद व्यास ने एह् 18 पुराण लिखे। ते चलो, एह् सुनगन, पढ़गन, इ'नें लोकें दा बी कल्याण होई जा। तो सौनक ऋषि वेद व्यास कोल गे। उ'नें जाइयै वेद व्यास गी आखेआ, "गुरु जी, 1 बजे साढ़ा जग खत्म होई जंदा ऐ, जेह्ड़ा ओह्दे बाद दा समां ओह् फजूल गल्लें च निकलदा, बेकार गल्लें च। अस चाह्न्ने आं जेह्ड़ा बाकी समां ओह् बी भगवान दे नांऽ च निकले ते साढ़ा जीवन जेह्ड़ा ओह् सफल होई जाए।" तो वेद व्यास गी आखन लगे, "महाराज जी, तुस सानू कथा सनाई ओड़ा करो। 1 बजे दा जग होई जा करग, ओह्दे बाद च तुस सानू कथा सनाई ओड़ा करो, जेह्ड़ा बाकी समां साढ़ा कथा बिच निकली जाए। 1 बजे दा स्वाहा स्वाहा होई जाए, ओह्दे बाद च कथा सुन लै करचे।" तो वेद व्यास आखन लगे कि ऋषियो, इस मौके मिगी बुढ़ापा आई गेदा। मैं ते तुसेंगी कथा निं सनांग, पर मेरा शिष्य, मेरा चेला तुसेंगी कथा सनाग। तो वेद व्यास जी दे शिष्य सूत जी महाराज, वेद व्यास जी दे शिष्य सूत जी। सूत जी दा जन्म कुसै मां दे गर्भ विच नहीं होया, सूत जी दा जन्म हवन कुंड दे विचों होया। जिसलै ऋषि मुनि स्वाहा स्वाहा करा दे हे, अग्नि दे विच्चा इक ऋषि प्रकट होई गेआ, जिदा नां सूत जी महाराज। ओह् वेद व्यास दा शिष्य हे। वेद व्यास ने उसी 18 पुराण पढ़ाए ते वेद व्यास ने आखेआ, "मेरा चेला तुसें कथा सनाग।" तो सूत जी 88,000 ऋषि मुनियें गी कथा सनाने वास्ते केह्ड़ी जगह आई गे? नैमिषारण्य। नैमिषारण्य इक बड़ा बड्डा तीर्थ ऐ लखनऊ दे कोल। गोमती गंगा दा बास ऐ उत्थे। गोमती गंगा दे विच शिवलिंग ऐ, पानिया दे विच खटोए दा शिवलिंग ऐ। तुस महाराज इ'यां गंगा च फुल्ल सुट्टो, जित्थे शिवलिंग होग, फुल्ल उत्थे जाइयै पानिया च डुब्बी जाग। अजे भी इन्ना चमत्कार ऐ उत्थे महाराज। गंगा दे विच शिवलिंग ऐ, तुस फुल्ल सुट्टो गंगा च शंकर भगवान दे नां दा, भगवान ने मी फुल्ल चाढ़ेआ, फुल्ला ने उत्थे जाइयै रुकी जाना जित्थे शिवलिंग हो गंगा दे विच। सब तो पैह्ले राजा मनु जेह्ड़े होए, सतरूपा मनु, उ'नें भी उस तीर्थ उप्पर तपस्या कीती ही ते राम गी पाया। ते उ'ऐ मनु सतरूपा त्रेता युग च राजा दशरथ ते कौशल्या बने। उस जगह च गै उ'नें तपस्या करियै भगवान पाया। 88,000 ऋषियें उत्थे बेहियै भगवान दी कथा सुनी। इस करियै उत्थूं दा हर इक वृक्ष जेह्ड़ा ऐ, ओह् भगवान दा रूप बनी गेआ। ओह् ऋषि गै वृक्षें दा रूप धारण करी गे। 88,000 ऋषि मुनि उत्थे बेहियै 12 साल लेई उ'नें व्रत लेई लेआ। जि'यां तुसें 7 दिन लेई व्रत लेई लेआ ते असें कथा सुननी ऐ, इ'यां उ'नें ऋषियें 12 साल लेई व्रत लेई लेआ ते असें इत्थे बेहियै 12 साल कथा सुननी ऐ। सारे ऋषि उत्थे गंगा दे किनारे बेहियै सवेरे गंगा दा स्नान करना, अपनी संध्या करनी ते कथा च बेही जाना। सूत जी ने कथा सनानी, 88,000 ऋषियें कथा सुननी। जिसलै अद्धी कथा होई ना, अद्धी कथा होई ते उद्धर महाभारत दा युद्ध शुरू होई, कौरवें पांडवें दा। जिसलै कौरवें पांडवें दा युद्ध शुरू होई गेआ ते कृष्ण दे बड्डे भ्रा बलराम ने ब्हाना मारी ओड़ेआ ते मी तीर्थ यात्रा पर चले, मी इस युद्ध विच हिस्सा नहीं लैना। कैली नहीं लैना? कि दुर्योधन मेरा चेला ऐ ते मी ओह्दा गुरु आं, ते अर्जुन मेरा जीजा ऐ ते मी ओह्दा भनोआ, ते ओह् मेरा भनोआ ते मी ओह्दा साला। जे मी दुर्योधन दा साथ दित्ता ते अर्जुन ने नाराज होई जाना, ते जे मी पांडवें दा साथ दित्ता ते दुर्योधन ने नाराज होई जाना। कृष्ण दे भ्रा बड्डे बलदेव ने, बलराम ने कोरा जवाब देई ओड़ेआ कि इस युद्ध विच मी कोई हिस्सा नहीं लैना, मी तीर्थ यात्रा करनी। तो जेह्ड़ा बलराम ओह् तीर्थ यात्रा पर निकली गेआ। ओह् महाभारत दे युद्ध बिच नहीं आया। जिसलै सारे तीरथ करदा, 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 करदा नैमिषारण्य आया ना बलराम, ते अग्गें उत्थै कथा होआ दी। 88,000 रिशी बेहियै कथा सुना दे हे गंगा दे किनारे, ते सूत जी कथा सना दे। जिसलै कृष्ण दा बड्डा भ्राऽ बलराम देसी हल मूंढे उप्पर पाई दी ते नीले कपड़े पाए दे, जिसलै उस कथा बिच आया ना, ते 88,000 रिशी मुनि खड़े होइयै स्वागत करन लगी पे उंदा कि भगवान दा बड्डा भ्राऽ आया। होना बी चाहिदा खड़ा। कोई साधु ब्राह्मण आवे ते उसी प्रणाम करना खड़े होइयै। जेह्ड़ा प्रणाम नहीं करदा, ओह् वृक्ष दी योनि च चली जंदा। तुसें दिक्खेआ नहीं ऐ, कृष्ण लीला सुनदे ओ, कुबेर दे पुत्तर नल, कुबेर ते मणिग्रीव संतें गी प्रणाम नहीं कीता, आकड़ियै खड़ोई रेह्, उ'ऐ वृक्ष बने नंद बाबा दे बेह्ड़े। जेह्ड़ा कुसा साधु ब्राह्मण गी प्रणाम नहीं करदा, ओह् वृक्ष योनि च चली जंदा। जि'यां मी आया, तुसें सारे खड़े होइयै स्वागत कीता, होना बी चाहिदा ऐसा। हां, चलो, कोई रोगी बंदा ऐ, बमार बंदा ऐ, ओह्दा चली जंदा। ते जे कोई इ'यां आकड़ियै बेही र'वै ते समझी लैओ कि उसी कथा दा असर कोई नहीं। इ'यां गै जिसलै बलराम आए ते 88,000 रिशी मुनि खड़े होई गे उंदे स्वागत लेई। पर जेह्ड़े सूत जी कथा सना दे हे ना, जेह्ड़े सूत जी कथा सना दे हे, ओह् अपने आसन पर बैठे दे रेह्। बलराम गी गुस्सा चढ़ी गेआ, आखन लगा, "इन्ना घमंडी ऐ कि मी भगवान दा भ्राऽ आया, एड्डे एड्डे बुड्ढे रिशी खड़े होइयै मेरा स्वागत करा दे, एह् 22 साल दा सोकरा गद्दी पर बेहियै मिगी प्रणाम बी नहीं करा दा।" सूत जी दी उम्र 22 साल ऐ। एह् 22 साल दा सोकरा उप्पर बेहियै मिगी प्रणाम नहीं कीता, खड़े होइयै मेरा स्वागत नहीं कीता। बलराम गी गुस्सा चढ़ेआ, बलराम ने तलवार लेई ते कथा करने आह्ले दा सिर बड्ढी ओड़ेआ। जेह्ड़ा कथा करा दा हा ना, ओह्दा सिर कट्टी ओड़ेआ। करा दा तीरथ ते बड्ढा दा बंदे। केईं बारी बंदे गी अहंकार बी होई जंदा भाई, एह् बड़ा खतरनाक ऐ। आखदे इंद्रियें कोलू सूक्ष्म मन, मन कोलू सूक्ष्म जेह्ड़ा ओह् बुद्धि, बुद्धि कोलू सूक्ष्म चित्त ते चित्त कोलू बी सूक्ष्म अहंकार। मनुक्ख गी पता गै नहीं होंदा कि मिगी अहंकार होई गेदा ऐ। बस ओह् अहंकार बंदे गी तरक्की नहीं करन दिंदा, अहंकार बंदे गी अग्गें नहीं बधन दिंदा। अहंकार दा नास उसलै होंदा जे बंदे गी लगातार सत्संग लभदा र'वै, लगातार गुरुएं संतें दा सत्संग लभदा र'वै ते बंदा इस अहंकार कोलू बची सकदा ऐ, नेईं ते एह् अहंकार बंदे गी घसीटियै नरक च लेई जंदा। आखदे बलराम ने तलवार लेई ते जेह्ड़ा कथा सना दा हा ना सूत जी, 88,000 रिशियें गी, ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। हुन कथा करने आह्ले दी गै मुंडी बड्ढी ओड़ी ते कथा कुत्थूं होनी? अजें कथा अद्धी होई दी ही, अद्धी रवा दी। हुन जि'यां 7 दिन दा सतवाह् ते 3 दिनें गै कोई मेरी मुंडी बड्ढी ओड़े ते कथा कुत्थूं होनी? ओह् ते सारा सतकाल होई गेई। कथा कुत्थूं होग? विघ्न पेई गे। ते विघ्न उसलै गै पौंदे जिसलै साढ़ी पूजा स्हेई नेईं। पूजा कैह्ली करदे भागवत कथा च? कैह्ली ब्राह्मणें गी बुलाया जंदा, पूजा कीती जंदी? कि साढ़ा जेह्ड़ा 7 दिन दा एह् व्रत ऐ, पूरा होई जाए, निर्विघ्न साढ़ा जग संपूर्ण होई जाए, साढ़े 7 दिनें दे जग च कोई विघ्न निं पवे। इस करियै देवी देवतें दा पूजन कीता जंदा, गणेश दा पूजन कीता जंदा कि हे देवी देवताओ, हे स्थान देवता, ग्राम देवताओ, साढ़ा जेह्ड़ा 7 दिन एह् जग चला, ओह्दी रक्षा करेओ, ओह्दे बिच कोई विघ्न निं आवै। इस करियै पूजा कीती जंदी। ते जित्थै पूजा स्हेई होन, उत्थै विघ्न निं औंदे। ते जित्थै पूजा विच कमी रेही जाए, उत्थै महाराज जी कोई ते कोई फाह् बने दा गै रौंह्दा, कोई ते कोई स्यापा बने दा रौंह्दा। इस करियै सतवाह् करने कोलू पैह्ले ब्राह्मण अच्छा बुलाना जेह्ड़ा पूजा कराने आह्ला। सारी डोर ब्राह्मण उप्पर होंदी। अस केह् करने आं, पैसें दे हत्था स्हेई पूजा कराने आह्ला ब्राह्मण रैह्न दिन्ने आं, इ'यां चट्टियां भरदे रौह्ने आं। नेईं, भगवान आखदे, पूजा इक बड़ी अच्छी चीज ऐ। पूजा करने कन्नै इंसान पाप कोलू बचे दा रौंह्दा। पूजा बंदे गी पाप कोलू बचांदी ऐ। करने आह्ले दी अद्धी कथा पुत्तर ने सनाई। जिल्ले कथा मुक्की, कथा समाप्त होई, ते उस्सा समें जेह्ड़े 88,000 रिशी ही न, ओह् आखन लगे, "इस गद्दी दा नांऽ केह् रखचै?" क्योंकि जे रक्खने आं प्यो दे नांऽ कन्नै, ते अद्धी कथा प्यो ने सनाई दी, अद्धी पुत्तरा ने सनाई दी। एह् गद्दी दा नांऽ प्यो दे नांऽ कन्नै रखचै जां पुत्तरा दे नांऽ कन्नै? चिंता बनी गेई रिशियें गी। उस्सा मौके सारे रिशी कट्ठे होइयै वेद व्यास कोल गे। आखन लगे, "वेद व्यास जी, अद्धी कथा पिता ने सनाई ऐ, उसी ते बलराम ने मारी ओड़ेआ, जेह्ड़ी बाकी कथा बची, ओह् ते पुत्तरा ने सनाई ऐ। ते इस गद्दी दा नांऽ प्यो कन्नै रखचै जां पुत्तरा कन्नै रखचै?" तो वेद व्यास जी ने आखेआ, "इस गद्दी दा नांऽ ना प्यो दे नांऽ कन्नै रक्खना, ना पुत्तर दे नांऽ कन्नै रक्खना। इस गद्दी दा नांऽ अज्ज दे बाद च व्यास गद्दी होग।" केह् होग? व्यास गद्दी, गुरु दी गद्दी। गुरु दे नांऽ कन्नै एह् गद्दी चलदी रौह्ग। जेह्ड़ा बी ब्राह्मण इस गद्दी दे उप्पर बौह्ग, ओह् व्यास होग, ओह् कथा व्यास होग। जिन्ना चिर ओह् कथा वाचग, ओह् व्यास रूप होग। एह् ना प्यो दी गद्दी, ना पुत्तरा दी गद्दी, एह् गद्दी कुदी? वेद व्यास दी गद्दी। वेद व्यास ने आखेआ, इस गद्दी दा नांऽ व्यास गद्दी होग। में तुसेंगी शुरुआत सनाया कि इस गद्दी दा नांऽ केह् ऐ, जेह्दे पर बेहियै कथा करा करदा। कोई बी ब्राह्मण इस गद्दी पर कथा करदा ते ओह् व्यास गद्दी होंदी। उसलै फिर कुछ कनून बने इस गद्दी दे, जेह्दे पर बेहियै। केह् कनून बने? रिशियें मुनियें कनून बनाए। पैह्ले ते इस गद्दी दा नांऽ उ'नें गुरु दी गद्दी कन्नै रक्खेआ, व्यास गद्दी। जि'यां कोई बी कथा करा दा होवे ते लोक पुछदे ना, "कथा व्यास कु'न ऐ?" कथा व्यास, मतलब इस गद्दी दा नांऽ व्यास। एह् गद्दी कुसा दे नांऽ कन्नै निं चला दी, एह् वेद व्यास दे नांऽ कन्नै चला दी। ते दूसरा कनून उ'नें एह् बनाया वेद व्यास ने कि जेह्ड़ा ब्राह्मण इस गद्दी पर बेही जाग, जिन्ना चिर ओह् कथा वाचग, इन्ना चिर ओह् व्यास होग, उसी हर कोई प्रणाम करग, ओह् कुसै गी प्रणाम नेईं करग, जिन्ना चिर ओह् कथा च बैठे दा होग, क्योंकि व्यास रूप होई गेआ, उसी हर कोई प्रणाम करग। एह् उसलै वेद व्यास ने कनून बनाए कथा दे। फिर उ'नें बी गल्ल आखी कि इस कथा दे कुछ निजम न। केह् निजम न इस व्यास गद्दी दे? हरिओम, हरिओम, हरिओम। अवाज दा ना, इको दी अवाज दा जोर बड़ा लग्गा, जोर बड़ा लग्गा। ओह् चीज दिक्खो। तो मैं सना दा हा, उस समें वेद व्यास जी ने आखेआ कि जिन्ने दिन एह् कथा चलग, एह्दे कथा दे निजम न, इक टाइम भोजन करना, इक टाइम भोजन। और इन्ने दिन ब्रह्मचर्य दा पालन करना, मैथुन दा त्याग करना, ब्रह्मचर्य दा पालन करना, होई सके भुञां आसन लाना, गद्दा ख'ल्ल पाई लैना, सुच्चा गद्दा, सुच्ची चादर। एह् निं मैले कचैले बिस्तरें उप्पर बिलदे रौह्ना, ओह् फिर कथा दा व्रत टुट्टी जंदा बंदे दा। इन्ने दिन भुञां आसन होवे, इक टाइम भोजन करना, जिसले बंदे गी सूट करदा होवे। ओह्दे बाद च इन्ने दिन तारें दी छावां न्हौना। तारें दी छावां दा मतलब होंदा अमृत वेला। अमृत वेला जेह्ड़ा शुरू होई जंदा 3 बजे कोला लेइयै 6 बजे तक। एह् जेह्ड़ा 3 तो 6 समां ऐ, इसी अमृत वेला कैह्ली आखेआ? हर कोई इस वेले च राम राम आखदा। अमृत वेला इसी की आखेआ? कि जेह्ड़ा 3 तो 6 समां, 3 घैंटे ऐ, इस मौके सूरज जेह्ड़ा ईशान कोण च होंदा ऐ। एह् ईशान कोण ऐ। पूरब दे ते उत्तर दे नुक्कर जेह्ड़ी होंदी, इसी केह् आखदे? ईशान कोण। सूरज चला दा ऐ, इद्धरा चलेआ पूरब पासै, इस मौके इद्धर जा दा ऐ। जिसलै सवेरे 3 बज्जने न ते सूरजा ने इस पासै आई जाना, एह्कड़ी कोण च। मी सना दा कि इसी अमृत वेला की आखेआ। ते ईशान कोण बिच कोह्दा वास ऐ? शंकर भगवान दा। कोह्दा वास ऐ? शंकर भगवान दा। ईशान शंकर भगवान गी आखदे। कोई भी मंदर बनाना होवे ते लोक ईशान कोण च की बनांदे? कि उद्धर शिव जी दा वास ऐ। तो महाराज जी, 3 तो 6 जेह्ड़ा समां होंदा, उस मौके शिव जी ते पार्वती सूरजा गी अर्घ देआ दे होंदे अमृत दा। शिव जी दे पंज मुख न, हर इक हत्थ बिच अमृत दा कलश। अस जि'यां सवेरे पानिया कन्नै सूरजा गी अर्घ दिन्ने आं, ते शंकर भगवान कैह्दे कन्नै अर्घ दिंदे सूरजा गी? अमृत कन्नै। कैह्दे कन्नै? अमृत कन्नै। जिसलै सूरजा गी अमृत दिंदे, अर्घ दिंदे, ओह् अमृत ख'ल्ल डिगदा, उस समें गी अमृत वेला आखदे। ओह् बड़ी ठंडी ठंडी छां, ठंडा ठंडी हवा चला दी होंदी अमृत वेले। हर कुसै दा मन भजन च लगदा, कैह्ली कि उस मौके शिव जी ते पार्वती सूरज भगवान दा पूजन करा दे न, क्योंकि उस समें सूरज ईशान कोण दे विच होंदा। ईशान कोण च शिव जी दा वास। ओह् तां करियै अमृत वेला होंदा। मैं सना दा हा, उस्सै समें अमृत वेले स्नान करना, अट्ठे पैह्‌रे रुट्टी खानी, ब्रह्मचर्य दा पालन करना, निंदेआ चुगली कोलू बचियै रौह्ना। इन्ने दिन ना कुसै दी निंदेआ चुगली करनी ते ना सुननी। जे निंदेआ चुगली होई गेई ते तां बी व्रत टुट्टी गेआ, जे करी ओड़ी ते तां बी व्रत टुट्टी गेआ। एह् कथा दे कुछ निजम न महाराज जी, जेह्ड़े वेद व्यास ने बनाए। तो सूत जी सना दे, जिसलै ऋषियें गी कथा पूरी 12 साल दा लेई जेह्ड़ा जग उ'नें व्रत लेदा हा, ओह् व्रत पूरा होया। 12 साल लेई ओह् यज्ञ पूरा होया। ते आखदे उस समें इस धरती दा राजा हा पांडव युधिष्ठिर। कौरवें पांडवें दा युद्ध होया ते कौरव ते गे मरी, पंज गै पांडव बचे। पांडवें दा राज हा, चक्रवर्ती राजा, सम्राट राजा हा। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम। आवाज बंद करनी है। आवाज दब्बी दी आवाज, दब्बी दी आवाज, दबोई दी आवाज। दबोई दी आवाज, दब्बी दी आवाज। एह् बड़ी पिच्छे लाई दी, साइडा च लाओ ना। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 नारायण। तो मैं सना दा हा, पंज पांडव राज करा दे, चक्रवर्ती राजे हे। इक दिन धर्मराज युधिष्ठिर ने आवाज थोड़ी मुट्टी कर, मुट्टी कर। एह्दे कोल ते इक सिंगल स्पीकर खरा होंदा जेह्ड़ा तूं लाए दा। एह्दी सैटिंग निं ऐ करनी। धर्मराज युधिष्ठिर ने अपने चौने भ्राएं गी आखेआ कि जिस राजे दे राज बिच, इत्थै ठीक ऐ, इत्थै ठीक ऐ, इत्थै थोड़ी जेही बस इक्को जेही। जिस राजे दे राज बिच प्रजा दुखी होए, ओह् राजा नरका गी जंदा। ते धर्मराज युधिष्ठिर अपने चौं भ्राएं गी आखा दा कि चौनें दिशें पर जाओ, चैक करो कि मेरे राज विच कोई दुखी ते नहीं है, कोई परेशान ते नहीं है। ते चारे भ्रा चौनें दिशें पर गे, भई मेरे राज विच कोई परेशान ते नहीं है। सारे कोलू पैह्ले पूरब पासै भीमसेन गे। जिसलै ओह् बापस आए ना, ते युधिष्ठिर ने आखेआ, "सना, तू पूरब आह्ले पासै गेदा हा, मेरे राज च कोई दुखी ते नहीं है, रोआ दा ते नहीं है, परेशान ते नहीं है?" भीमसेन ने आखेआ, "भैया, बाकी ते सब ठीक ऐ, पर इक गल्ल मिगी इ'यां बड़ी अचंभे आह्ली लग्गी।" ओह् केह्? कि चार निक्के घड़े खाली, इक बड्डा घड़ा पानिया कन्नै भरोचे दा, ते बड्डा घड़ा जेह्ड़ा ओह् निक्के घड़ें गी भरा दा ते आपूं खाली होई जा दा। पर जेह्ड़े चार निक्के घड़े न, ओह् बड्डे घड़े गी हैनी भरा दे। इक ने चार घड़े भरे, बस इस दा ही रक्खना। इत्थै थोड़ी होर बधा। इक घड़े ने चार घड़े भरे, पर चौं घड़े इक नहीं भरेआ। भैया, केह् होआ? एह्दा केह् मतलब ऐ? तो धर्मराज युधिष्ठिर आखन लगा कि भीमसेन, घोर कलयुग आई ऐ, राजपाट छोड़ो ते नट्ठो हून कुतै भगवान दा भजन करो। घोर कलयुग औने आह्ला। एह् राज परीक्षित गी देचै ते घरा कुतै जाचै, राम राम जपचै। उन्नै आखेआ, "भैया, एह्दा मतलब केह् ऐ?" तो धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ कि एह्दा मतलब ऐ कि घोर कलयुग औने आह्ला ऐ, इक प्यो दे चार पुत्तर होने ते चार गै नूंहां होनियां। इक प्यो ने मेहनत करियै, मजदूरी करियै, ध्याड़ियां लाइयै, हल बाहियै, चौं पुत्तरें गी पढ़ाना, नौकरियां लुआनियां, ब्याहना। पर चौं पुत्तरें कोलूं इक बुड्ढी बुड्ढा नहीं पलना कलयुग दे विच। घोर कलयुग आई। इक प्यो ने चौं पुत्तरें गी पालना ऐ, पढ़ाना ऐ, नौकरियां लुआनियां न, लेकिन जिसलै उस प्यो ने बुड्ढा होई जाना ऐ कि चौं पुत्तरें कोलूं इक प्यो नहीं पलना कलयुग दे विच। इक ने उद्धरा गी धक्का मारना, दूए ने उद्धरा गी धक्का मारना। ओह् बुड्ढी बुड्ढा चौं पुत्तरें उप्पर ते चौं नूहें उप्पर बोझ बनी जाना। कुसै ने उंदी सेवा नहीं करनी कलयुग दे विच। एह्दा एह् मतलब ऐ कि बड्डा घड़ा चौं गी भरा दा ते चार इक गी हैनी भरा दा। एह् कलयुग विच होना। ते अज्ज होआ दा नहीं? बुड्ढी बुड्ढा, चार पुत्तर ते चार नूहां ना, बुड्ढी बुड्ढा नहीं पला दे, बोझ बनी गेदे उंदे उप्पर। ते घोर कलयुग च ऐसा होना ऐ। इन्ने चिरे दूआ भ्रा आई गेआ अर्जुन। उसी धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ कि तू गेदा हा पच्छम आह्ले पासै, केह् दिक्खी आया? आखला, भैया, बाकी ते सब ठीक ऐ, पर इक चीज में दिक्खी। इक गौ बच्छी चुंगा दी, हालांकि बच्छी ने गौ चुंगनी ही, पर उल्ट होई गेआ कि गौ बच्छी चुंगा दी। एह्दा केह् मतलब ऐ? उन्नै आखेआ, घोर कलयुग औने आह्ला। नट्ठो इस राज गी छोड़ी, कि कलयुग बिच उल्ट होई जाना कि इक मां प्यो दे चार पुत्तर होने, चौं नूहें इक मां गी निं पालना, मावें जाइयै धियें दे घर टिक्कड़ खाने, मावें जाइयै धियें दे घर रुट्टियां खानियां। जायदाद पुत्तरें सांभी लैनी, जायदाद नूहें सांभी लैनी, ते रुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् बुड्ढी ने जाइयै धियें दे घर खानी। गौ बच्छी चुंगा दी, बच्छी गौ चुंगा दी। एह् बी इक बड़ा बड्डा कलयुग दा दोश ऐ महाराज जी। जायदाद दे हकदार पुत्तर बनी जंदे, ते जिसलै बुड्ढी होई जंदी बेचारी, बजुर्ग होई जंदी कोई मां, ते उसी जाइयै धियें दे घर रौह्ना पौंदा, उत्थै टिक्कड़ खाने पौंदे। बड़े दिक्खा दा में, बड़े दिक्खा दा, धियां सांभा दियां मावें गी। हालांकि धियां जायदाद नहीं सांभदियां ते फिर मावें गी सांभा दियां, उल्ट होई गेआ। एह् कलयुग बिच होना। त्रीया आया, उसी पुच्छेआ, "तूं केह् दिक्खेआ?" आखन लगा, "में केह् दिक्खेआ, इक पक्षी, ओह्दे मूंहा च मासा दा टुकड़ा, हड्डी, ते परें उप्पर वेदें दे मंत्र। जिसलै पर लाइयै उड़दा ते मंत्रें दी आवाज औंदी, ते मूंहा बिच मास।" भैया, मंत्र ते बड़े शुद्ध न, मंत्र ते देवतें गी सद्दी लैंदे। मंत्रें च इन्नी शक्ति ऐ, मंत्रें कन्नै मासा दा मेल हैनी ऐ। पक्षी दे मूंहा बिच मास, डुआरी मारदा ते वेदें दे मंत्रें दी आवाज औंदी। एह् उल्ट कि'यां होई? युधिष्ठिर ने आखेआ कि घोर कलयुग आवा दा। एह्दा मतलब एह् ऐ कि कलयुगी ब्राह्मण ऐसे होई जाने कि जिस मूंहा कन्नै उ'नें सवेरे मंत्र बोलने, उस मूंहा कन्नै शामी उ'नें मास खाना, उस मूंहा कन्नै उ'नें तमाकू खाना, उस मूंहा कन्नै उ'नें शराब पीनी, जिस मूंहा कन्नै सवेरे उ'नें मंत्रें दा उच्चारण करना। ते महाराज जी, एह् 100% गल्लां सच्चियां होआ। मैं सना दा हा कि मैं ज्वाला देवी सतवाह करना मठ दे विच, हिमाचल दे विच। तुस चप्पलां पाइयै उप्पर चढ़ो, इत्थे आनियै जे तासां खेलो, इत्थे आनियै गलत कम्म करो, ते देवते उत्थे केह् करना? रौंह्दे उत्थे देवता? देवता उत्थे रौंह्दे जित्थे पूजा पाठ होए। एह्दा केह् मतलब कि पक्षी दे मूंहा च मास ते पर ल्हांदा ते मंत्र बोलदा। मंत्रें कन्नै मास दा मेल नहीं है। उन्न आखेआ, एह्दा मतलब ऐ कि कलयुग, घोर कलयुग आई ऐ। जिस मूंहा कन्नै ब्राह्मणें मंत्र बोलने, उस मूंहा कन्नै शामी गंद खाना, मंत्रें दा सार खत्म होई जाना, मंत्रें दा असर कोई नहीं रौह्ना, पूजा पाठ दा असर कोई नहीं रौह्ना। पूजा पाठ दा असर इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर पवित्रता बंदे कोल होवे। पवित्रता बड़ी जरूरी है महाराज जी। अपने आप गी पवित्र रखा करो। जे अस मंदर जाने दे काबल नहीं ते मत जाओ। मंदर दे बारे च ते तुस दा दस्सी ओड़े दा कि बंदा बाथरूम जाए ते जे हत्थ पैर धोवे नहीं ते मंदर दे अंदर एंटर नहीं होना चाहिदा। पाप लगदा महाराज जी। अस बगैर पैर धोते मंदरा पर चढ़ी जन्ने, बगैर हत्थ धोते चढ़ी जन्ने, ओह् बड़ा बड्डा दोश ऐ। चौथे गी पुच्छेआ, "तूं केह् दिक्खी आया?" ओह् आखा दा, "भैया, में केह् दिक्खेआ, दो चीजां में बड़ियां अचंभे आह्लियां दिक्खियां। इक ते गौ सूंदी ते बच्छा दिंदी, ते उस बच्छे गी गौ इन्नी चटदी, इन्नी चटदी, इन्नी चटदी, ते चट्टी चट्टियै गै मारी ओड़दी। उस बच्छू गी चट्टी चट्टियै ते गौ दा मास गै तुआरी ओड़दी उप्परा। ते दूआ में एह् दिक्खेआ कि खब्बला दी त्रेड़ उप्पर इक बड़ा बड्डा प्हाड़ अड़के दा। एह्दा केह् मतलब ऐ? धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, एह्दा मतलब एह् ऐ कि कलयुगी लोक इन्ने मोही होई जाने, मोह बंदे गी नरका ही लेंदा ऐ, एह् पक्की गल्ल ऐ। जिन्ना मोह ज्यादा होग, इन्ना बंदा नरक दी त्यारी करा दा होग। और जिन्ना मोह ज्यादा होग, इन्ना बंदा दुखी होग। एह् चेता रक्खी लैओ। जिल्ले मनुक्ख गी दुखी करदा ऐ, मोह करदा ऐ, चाहे ओह् टब्बरा दा मोह ऐ, चाहे ओह् जायदाद दा मोह ऐ, चाहे ओह् कुसा बी चीज दा मोह ऐ, उन्न बंदे गी नरका गी लेना गै लेना ऐ। धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ कि कलयुग बिच लोक इन्ने मोही होई जाने, इन्ने मोही होई जाने, उस मोह दी खातर लोकें दान नहीं करना, उस मोह दी खातर लोकें अच्छा कर्म नहीं करना। इक इक लोकें दा बच्चा होना कलयुग बिच, ते गौ ने चट्टियै बच्चा मारी ओड़ेआ। उन्न आखेआ, एह्दा मतलब ऐ कि कलयुग च लोकें दा इक इक बच्चा होना, ओह्दे कन्नै इन्ना मोह होना, इन्ना मोह होना मां प्यो गी, कि मां प्यो ने सारी उम्र कमाई, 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 कमाई ओह्दे लेई कट्ठा करदे रौह्ना, करदे रौह्ना, करदे रौह्ना। उस बच्चे दी खातर ना उ'नें कोई तीर्थ करने, ना उ'नें कोई दान करना, ना उ'नें कोई मंदर बनाना। उस बच्चे लेई जोड़ी, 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 जोड़ी रखदे रौह्ना। ते जिस दिन मरी गे ते बच्चे ने उं'दे 10 दिन बी नहीं करी, बच्चे ने उं'दा सिर बी नहीं फूकना। एह्दा मतलब एह् ऐ कि मोह इन्ना बधी जाना कलयुग दे बिच कि उस बच्चे दी खातर ना उं'दे कोलों दान होना, ना उं'दे कोलों कोई गंगा न्हौन होना, ना उं'दे कोलों कोई तीर्थ होना। इस करियै आपूं ते नरका ही जाना, पर अपने बच्चे गी बी शिक्षा नहीं देनी लोकें। ओह् आखदा नहीं ऐसा, इक इक बच्चा ओह्दे लेई इक प्लाट जख, इक प्लाट बजीपुर, इक प्लाट फलानी जगह, उसी बी टैंशन पाइयै जाना। ते जे दो प्लाटें दी जगह दान करचै, सतवाह करवाचै, कोई जग करचै, कोई शिवजी दा मंदर बनाचै, ते महाराज जी, मरने दे बाद च बी भगवान दे घर बंदा जा। पर इस मोह ने लोकें गी ना दान करन देना, ना लोकें गी कोई तीर्थ करन देना। मोह दी खातर नरका दे कीड़े बने दे आं। ते दूआ एह् कि खब्बला दी त्रेड़ उप्पर बड़ा बड्डा प्हाड़ अड़के दा। एह्दा मतलब एह् ऐ, युधिष्ठिर आखा दे, कलयुगी लोकें मंदर जाना, 10 रपेऽ चढ़ाने ते 100 डिमांडां भगवान अग्गें रक्खनी। 10 रपेऽ चढ़ाइयै ते 100 चीजां मंगनियां भगवान कोलों। भगवान, मेरा एह् बी कम्म पूरा होई जाए, मेरा एह् बी कम्म पूरा होई जाए। ते भगवान ने ऐसा करना, उ'नें लोकें गी मंदर गै निं औन देना। लोकें दे मंदरें च बी मन चढ़ी जाने। ते अज्ज मंदरें च कु'न ऐ ब्हारी मारा दा, कु'न ऐ घैंटी ठनका दा? क्योंकि भगवान सानू मंदर बी निं औन देआ दा। भगवान गी पता ऐ, 10 रपेऽ आने ते मुफ्ता दियां डिमांडां रक्खनियां ने, एह्दे कोलू तुस घर बेही र'वो ते खरे। ते जिल्ले बंदा अच्छे कर्में कोलू दूर होई जंदा ते रोगी होई जंदा। एह् चेता रक्खेओ, जि'यां जि'यां बंदा अच्छे कम्मां कोलू दूर होग, इ'यां इ'यां उसी रोग लग्गना शुरू होई जाना। रोग बी भगवान गै लांदा भाई। अच्छा कर्म करने कन्नै इंसान तंदरुस्त रौंह्दा, अच्छा कम्म करने कन्नै इंसान दे चेहरे उप्पर नूर रौंह्दा। और जि'यां जि'यां बंदा भैड़े कम्म करदा, पाप करदा, इ'यां इ'यां ओह्दे चेहरे उप्परा रौनक खत्म होंदी। अज्ज हर मनुक्ख परेशान की ऐ? हर बंदे दा चेहरा हिस्सले दा की ऐ? ओह्दा कारण इ'यै ऐ, ओह्दा कारण इ'यै ऐ कि अस सत्कर्म कोलू दूर होई गे। एह् निं चांह्दे कि अस कुछ निं करचै, बगैर कुछ करियै सानू सुख लब्भी जाए, ओह् निं लभदा, ओह् निं लभदा। एह् जिल्ले चार चीजां दिक्खियां धर्मराज युधिष्ठिर ने, ते दिखदे गै धर्मराज युधिष्ठिर ने केह् कीता? उस्सै मौके अपने पोतरे गी बुलाया, परीक्षित गी। परीक्षित गी बुलाया। परीक्षित दी उम्र अजें किन्नी ऐ? 15 साल उम्र ऐ, बच्चा ऐ अजें। युधिष्ठिर ने अपने पोतरे गी राज देई ओड़ेआ, इंद्रप्रस्थ दा राज। आपूं धोती पाई लेई, राजें आह्ले कपड़े खोह्ली ओड़े, अपने पोतरे गी राज दित्ता। आखन लगा, "बेटा, इ'यां करेआं, कुसै साधु ब्राह्मण दी निंदेआ निं करेआं, साधु ब्राह्मण गी निं सतायां। जेह्ड़े लोक साधु ब्राह्मण गी सतांदे न, ओह् मता चिर राज निं करदे। इं'दी सेवा करेआं। साधु ब्राह्मण गी सताने आह्ले दी रक्षा भगवान बी निं करदा। जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा, ओह्दी रक्षा भगवान कोलू बी निं होंदी। इस करियै पुत्तर, एह् चार गल्लां सैल सैल दस्सियै पंजे पांडव धोतियां पाइयां ते घरा निकली। इक बारी बी निं पिच्छें मुड़ियै दिक्खेआ। ते राज कि'यां करग? निक्का जेहा बच्चा ऐ, एड्डा बड्डा राज कि'यां चलाग? एह् घर कि'यां चलाग? इक बारी बी निं पिच्छें दिक्खेआ। बस मौन व्रत रक्खी लेआ। पैह्ला स्नान गंगा हरिद्वार कीता ते गंगा दे कंढे, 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 कंढे के चलदे दूर बद्रीनाथ उठी नंगे पैर। इसदा मतलब उ'नें लोकें गी मोह नहीं होंदा। ओह् लोक सिर्फ इक ड्यूटी नभांदे हे। उ'नें लोकें अंदर लोभ, ज्ञान ही। जेह्ड़ा ज्ञानी मनुक्ख होंदा, ओह् इत्थै मोह नहीं करदा। मोह हमेशा अज्ञानी गी होंदा। जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होग, इन्ना बंदा मोही होग। और जिन्ना बंदे दे अंदर लोऽ होग, इन्ना बंदा त्यागी होग। पंजे पांडव पोतरे गी राज देइयै जा दे हे। कुसै ने पुच्छेआ, "मड़ा, निक्के जे बच्चे गी एड्डा बड्डा राज देइयै जा दे ओ, ते जे थुआड़े पोतरे कोलू कोई राज खोई लैग, कौन ओह्दी रक्षा करग?" ते धर्मराज युधिष्ठिर केह् आखदा? आखदा, "जिन रक्षा साढ़ी कीती ही, ओह् रक्षा साढ़े पोतरे दी करग, सानू चिंता करने दी कोई जरूरत नहीं। साढ़ी रक्षा कु'न कीती ही? मुरली आह्ले ने। ते साढ़े पोतरे दी रक्षा भी कु'न करग? मुरली आह्ला। मुरली आह्ला कुतै चली थोड़े गेदा ऐ। अस की नहीं इ'यै लेआ भरोसा करदे? जे अस भी इ'यै लेआ भरोसा करी लैचे ते सुखी होई जाचे महाराज जी। जिन्ने मोह च फसगे ओ, इन्ने दुखी होंदे जागे ओ, इन्ने दुखी होई जागे ओ, इन्ने दुखी होई जागे ओ, कोई स्हाब नहीं। कथा कन्नै प्यार करो, सत्संग कन्नै प्यार करो, परमात्मा दे नाम कन्नै प्यार करो, जेह्दे कन्नै लोक भी बने ते परलोक भी बने। कथा कन्नै प्यार गै भगवान कन्नै प्यार ऐ महाराज। जिदा कथा कन्नै प्यार ऐ नहीं, ओह्दा भगवान कन्नै कदें भी नहीं सकदा। किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ भारां वालड़ेआ। किते साडी गली वालेआ, मुरली वालड़ेआ। कुस सुन के अपनी सना, भारां वालड़ेआ। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। टुटदे ना रोज भला मुरली वालड़ेआ। ओ टुटदे ना रोज भला मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ। हारां वालड़ेआ। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। देखो भाई, अर्जुन उप्पर मुरली आह्ले दी किरपा हा। अर्जुन गी भगवान कोल बठांदा। थुआड़े उप्पर भी मुरली आह्ले दी किरपा, भगवान ने तुसें भी कोल बठाया। तुस भी अर्जुन कोलू घट्ट निं महाराज जी। जे थुआड़े उप्पर भी किरपा नहीं होंदी ते कोल तुस भी नहीं होंदे। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी किते, सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ। ओ किते सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ। ओ किते साडी गली वल आ। हारां वालड़ेआ। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। जय हो। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां, नाले ओसियां पावां। काग उडावां, नाले ओसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पा मुरली वालड़ेआ। ओ किते साडे भी घर फेरा पा मुरली वालड़ेआ। ओ किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़ेआ। उस सुन के अपनी सना। ओ बंसरी वालड़ेआ। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। ते सानू भी, ते सानू भी अपना बना मुरली वालड़ेआ। ओ किते सानू भी अपना बना मुरली वालड़ेआ। ओ किते साडी गली वल आ। ओ हारां वालड़ेआ। आहो। हरि बोल। जय, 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 जय हो। पंज पांडव चक्रवर्ती राज, पूरे दिल्ली दा राज, इंद्रप्रस्थ दा राज, अपने पोतरे गी देइयै पिच्छे मुड़ियै बी नहीं दिक्खेआ। धोतियां पाइयां ते चली पे तीर्थें पर। इसी आखदे वानप्रस्थ। जिल्ले नूंह पुत्तर घर सामने जोड़े होई जान ते इंसान ने घरा कन्नै ममता घटाई ओड़नी चाहिदी। जिन्नी जे 50 साल दे बाद घर घ्रिस्ती कन्नै ममता मती होआ दी ऐ ते समझी लैओ मनुक्ख नरक दी त्यारी करा दा, समझी लैना। ते जे 50 साल दे बाद च सत्संग कन्नै प्यार होआ दा ऐ, भगवान दी कथा कन्नै प्यार होआ दा ऐ, तीर्थें कन्नै प्यार होआ दा, ते समझ लैओ परमात्मा दे घरा दे दरवाजे खु'ल्ला दे न ओह्दे वास्तै। पोतरे गी राज देइयै पंजे पांडव पैह्ला स्नान उ'नें हरिद्वार कीता, गंगा दा स्नान। बोलो गंगा मैया की। आखदे जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। एह् अग्नि पुराण च लिखे दा। गंगा कोई नदी नहीं है, गंगा नदी दे रूप विच कृष्ण है। कृष्ण गै नदी बनी ऐ असें लोकें दे पाप धोने। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे। आश्रम बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर अग्गे ऐ। अग्गे ग्लेशियर आई जंदा, अग्गे कोई ग्रां गै बर्फ। ते जींदे जा रहे हे। सरस्वती नदी आई ते सारे आखन लगे, "पार कि'यां करनी?" भीमसेन ने इक बड्डा हारा प्हाड़ चुक्केआ ते उस नदी दे रक्खी ओड़ेआ। ओह् पुल बनी गेई। अज्ज बी ओह् पुल ऐ, अदूं दा बने दा, अज्ज बी ओह्कड़ा पुल ऐ, में दिक्खी आए दा। सारे कोलू पैह्ले द्रौपदी डिग्गी ते बर्फा दे विच समाई, फट्टी बर्फा दे विच स्वाहा। फिर नकुल स्वाहा, सहदेव, इ'यां बर्फा परा तिलका दे ते खत्म होंदे जा रहे। फिर अर्जुन, भीमसेन ने जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते दोए गै भ्राऽ रेही गे। भीमसेन युधिष्ठिर गी आखन लगा, "भैया, अस दो गै रेही गे, बाकी आह्ले बर्फा समाई गे ने।" ते युधिष्ठिर गी आखदा, "भीमसेन, पिच्छे नहीं दिक्खना। जेह्ड़ा मुड़ी मुड़ियै पिच्छे दिखदा, ओह् नरका ही जंदा। जेह्ड़ा मुड़ी मुड़ियै पिच्छे दिखदा, ओह् नरक दी त्यारी करा दा होंदा।" जिसलै भगवान दे रस्ते पर चली पे ते फिर अग्गें ही दिक्खना, फिर नहीं मुड़ी मुड़ियै पिच्छे दिक्खना केह् होआ दा। पिच्छे नहीं दिक्ख, अग्गें दिक्ख। इन्ने चिरै च भीमसेन बी बर्फ फट्टी दे बिच समाई गेआ। रेही गेआ युधिष्ठिर। रेही कौन गेआ? युधिष्ठिर। ते युधिष्ठिर ने थोड़ी दूर जिसलै चलेआ ते कन्नै इक कुत्ता चला दा। ओह् कुत्ता नहीं ही, ओह् धर्मराज। जिसलै युधिष्ठिर दी नजर कुत्ते उप्पर पेई, जींदे स्वर्ग जा दा ही। दो राजे साढ़े भारत दे होए जेह्ड़े जींदे स्वर्ग गे। इक धर्मराज युधिष्ठिर, इक सत्यवादी राजा हरिश्चंद्र। एह् शरीर समेत स्वर्ग चली गे महाराज, क्योंकि इ'नें अपने जीवन च झूठ नहीं मारे दा। नहीं ते इस शरीर गी लेइयै कोई अग्गें नहीं जाई सकदा। पर एह् दो राजे जेह्ड़े जींदे स्वर्ग गे। जिसलै युधिष्ठिर ने दिक्खेआ ते कन्नै इक कुत्ता चला दा, कुत्ते दी पिट्ठी च एड्डा मघोर होए दा, बिच कीड़े चला दे, कीड़े सर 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 करा दे। दिक्खो, युधिष्ठिर किड्डा बड्डा साधु ही, पीड़ा होआ दी, भी करां केह्? महाराज जी, धर्मराज युधिष्ठिर गी कुत्ते च भी भगवान लब्भा दा, ते कुत्ते बिच जेह्ड़े कीड़े पेदे, उं'दे बिच भी भगवान लब्भा दा। इसी संत आखदे, एह् संत होंदा महाराज, इसी संत होंदा, जिसी हर कुसै बिच भगवान लब्भे। जेह्ड़ा वाणी कन्नै, मन कन्नै, शरीर कन्नै कुसै गी कश्ट नेईं देवे, ओह् भगवान दा रूप बनी गेदा। प्रहलाद गी कीड़ी च भगवान लभदा। ते अस इन्नी मिट्ठी बाणी बोलने आं, जिसलै बोलने आं ते 100 बंदे दा ढिड्ड फूकी ओड़ने। केह् फायदा बरत करने दा, केह् फायदा कादसी रक्खने दा? में दस्सा दा, उस्सै समें उन्न जिसलै कीड़ा बाहर सुट्टेआ ते बर्फा पर मरी गेआ। धर्मराज युधिष्ठिर सोचदा, "केह् करां? जे कुत्ते दे कीड़े निं कड्ढना ते कुत्ते गी दर्द ऐ, जे कीड़ा कड्ढियै बर्फा पर छोड़ना ते कीड़ा मरी जंदा ऐ, केह् करां?" दिक्खो, धर्मराज युधिष्ठिर की स्वर्ग गेआ हा जिंदा। धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, कुत्ते दी बी दुख दूर करना ते कीड़े दा बी दुख दूर करना। धर्मराज युधिष्ठिर ने तलवार लेई ते अपना पट्ट चीरेआ। जिन्ना कुत्ते दी पिट्ठी च सुराख होए दा हा ना, मघोर, इन्ना धर्मराज युधिष्ठिर ने अपने पट्टा च मघोर कीता। पट्ट चीरेआ ते कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े कढदा जा दा ते अपने पट्टा च रखदा जा दा। महाराज जी, दिक्खो दया, कुत्ते दी, क्योंकि ख'ल्ल रखदा ते बर्फा च मरी जंदे न। जि'यां जि'यां थुआढ़ा भजन पकदा जाग, जि'यां जि'यां थुआढ़ा भजन स्हेई होंदा जाग, थुआढ़ी बाणी बी बदली जाग, थुआढ़ा कर्म बी बदली जाग, थुआढ़ा मन बी बदली जाग। समझी लैओ जे ना गै साढ़ी बाणी बदला दी ऐ, ना साढ़ा कर्म बदला दा ऐ, ना साढ़ा मन बदला दा, ते अजें भजन ठीक गै निं होआ दा ऐ। जिस दिन भजन स्हेई होन लगी पेआ, थुआढ़ा सब कुछ बदलना शुरू होई जाना। थुआढ़ी बाणी बी मिट्ठी होई जानी, थुआढ़ा मन बी बड़ा शांत होई जाना और थुआढ़ा कर्म बी बड़ा सोहना होना। उस्सै समें कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े कढदा जा दा ते अपने पट्टा च धरदा जा दा। कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े कड्ढा दा ते अपने पट्टा च धरा दा। जिसलै इक कीड़ा रेही गेआ, कुत्ते दी पिट्ठी चों कीड़ा कड्ढन लगा, लास्ट कीड़ा, उस कुत्ते दे बिच्चा भगवान मुरली आह्ला प्रगट होई। भगवान प्रगट होई, कुत्ते बिच्चों भगवान प्रगट होई। जि'यां नामदेव दे कुत्ते चों भगवान प्रगट होआ, इ'यां धर्मराज युधिष्ठिर दे सामने प्रगट होई गेआ भगवान। सारे देवता सामने आई गे। आखन लगे, "वाह युधिष्ठिर वाह, तेरे जैसा सत्यवादी राजा ना कोई होग ते ना होई सकदा। वाह मड़ा, अपनी पीड़ा दी परवाह नहीं कीती, लेकिन कुत्ते दी पीड़ा ते कीड़े दी पीड़ा दी तू परवाह कीती ऐ। जा, तेरे पर मैं खुश होई आं, कोई वरदान मंग, जो कुछ मंगना सो मंगी लै।" धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "प्रभु, मिगी कुछ नहीं चाहिदा, मिगी सिर्फ थुआड़े चरणें दी भक्ति चाहिदी भगवान। बस मैं राम राम जपदा रवां।" कुछ मंगने आह्ला बंदा ते भगत नहीं होंदा भगवान, ओह् ते बपारी होंदा। जेह्ड़ा कुछ मंगदा ओह् भगत कैह्दा ऐ? ओह् भगत नहीं ऐ, ओह् ते बपारी ऐ। भगत ओह् होंदा भगवान जेह्ड़ा भगती करे ते मंगे कक्ख नहीं, ओह्दा नां भगतें दे बिच औंदा। ते जेह्ड़ा कन्नै कन्नै मंगदा जाए, ओह् भगत नहीं होंदा, ओह् बपारी होंदा। इस करियै भगवान ने आखेआ, "चल तू जींदा स्वर्ग जा।" ते ओह् धर्मराज युधिष्ठिर जींदा स्वर्ग गेआ महाराज जी। तां मैं सना दा, दो राजे स्वर्ग गए हे, राजा हरिचंद्र और धर्मराज युधिष्ठिर। तो अज्ज इस कथा दा पैह्ला दिन है। पैह्ले दिन वैसे भी पूजा पाठ बड़ी होंदी, बड़ा कम्म काज होंदा, बड़ी त्यारी करने पौंदी, सौ बिच विघ्न औंदा, बड़ी दौड़ धाप होंदी, अग्गू दा ते कम्म रिढ़ी पौंदा। इस करियै अज्ज कथा थोड़ी लेट शुरू होई, क्योंकि पैह्ला दिन हा। तिलक राज होरें गी आखेआ भी तू पानी पलैंदे जाना बस, जिन्ना पानी पलैंदा जागा, इन्ना मेरे कोल तू भाई बुलांदा जाना, ते जे तू पानी पलैना बंद करी ओड़ेआ, ते मैं बंद होई जाना। अज्जकल गर्मी च पानी कन्नै बंदा चलदा ऐ महाराज जी। तो दिक्खी लै बेचारा पले पले पानी 2-2 मिंट बाद गलास बदला दा। तो इस करियै मैं सना दा हा कि अज्ज पैह्ला दिन ऐ, कथा च थोह्ड़ा लेट होआ, कैह्ली कि बड़ी त्यारी होंदी। 6 दिन होर रेही गे, 6 दे बी 5 गै रेह् होने। छेमें दिन बी इ'यां गै होंदा, पैह्ले दिन आंगर लेखा ला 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 ला। स्हेई जेह्ड़े दिन न, ओह् पंज गै न। तो एह् कथा अज्ज कोलू शुरू होई गेई ऐ। एह् ऐ, एह् कथा चलनी ऐ 13 तरीक तक। रोज जिस कथा दा समां ऐ 1 बजे, साढ़े संजू शास्त्री होर शुरू करी ओड़ा करन कन्नै देवी होर। अद्धा अद्धा घैंटा एह् बोला करन। 1 तू 2 बजे सिद्धा अद्धा अद्धा घैंटा एह् तुसेंगी भजन, कोई प्रसंग सना करङन। 2 बजे कोला लेइयै ते 5 बजे सिद्धा कथा जेह्ड़ी ऐ ओह् लगातार होआ करग भागवत। लोकें गी इक इक शास्त्री निं लभदा, तुसेंगी त्रै त्रै शास्त्री कट्ठे लब्भी गे। एह् बी थुआढ़े सुभागे न, क्योंकि शास्त्री हुंदा अज्ज गै सप्ताह जोड़ियें बौह्ना हा, उत्थै कोई म्हात्मदारी कन्नै कैंसल होई गेआ। इ'नें आखेआ, "महाराज, बेह्ले की बौह्ना, चलो उत्थै सुनने आं जाइयै राम राम।" हां, सुनना बी बड़ी, सुनने च मजा ऐ। तो मी तां सना दा, तो 2 बजे कोला लेइयै 5 बजे सिद्धा लगातार कथा होआ करग। खैर, इत्थै इन्नी गर्मी सेही निं होआ दी ऐ, मी ते घरा आवा दा हा, भी गर्मी बड़ी होनी, पर इत्थै गर्मी मसूस निं होई। वैसे बी जिसलै बंदा भगवान दे चरणें च मन लाई लै, ते फिर इत्थै पुज्जने दी सराहद ऐ। औंदे होई गर्मी लगदी ऐ, जिसलै घरा आवो ना, उसलै होंदा बुरा हाल। पर जिसलै बंदा पुज्जी जाए, फिर उसी ओह् जेह्ड़ी औने दी थकावट ऐ, ओह् दूर होई जंदी। कल मैं सत्संग करा दा हा उप्पर प्हाड़ें च, ओह् सांबे दे उप्पर पैंठी आह्ली साइड, ते बड़ी बड़ी दूरा संगतां आइयां। इ'यां प्हाड़ी दे, प्हाड़ें जेह् दे उप्पर पतली जेही गली, ते बेचारे केड्डी केड्डी दूरा जनानियां आइयां। मी आखेआ, "इन्नी धुप्पा च मी गड्डी च बुरा हाल, ते तुस पैदल कि'यां आवा दियां?" ते आखन लगियां, "असें शुक्र कीता वे शास्त्री महाराज इद्धर आवा दे न, ते दिन कैह्ली खंजाना?" तो मी आखा दा, औने गी उ'नेंगी कश्ट होआ, जिसलै सत्संग च बेही गेइयां ते उ'नेंगी सारी कश्ट दूर होई गे। शामीं जिसलै रुट्टी खाद्धी ते ओह् बी केह्ड़ा कश्ट दूर होई गे। ते अज्ज मेरा ख्याल ऐ लंगर बी इत्थै रोज होआ करना होंदा सतवाहें च। हून इत्थै होआ दा हा कोल भाने चक, उत्थै बी है ही। तो इस करियै तुसें पैह्ले बी सनाई ओड़ेआ भी जिन्ने दिन कथा सुननी इक्को टैम रुट्टी, ओह् इत्थै गै खानी। घरा माड़ा जेहा ब्रेकफास्ट करी जा करेओ तुस, ते बाकी जेह्ड़ी स्हेई रुट्टी खानी ओह् इत्थै, असली रुट्टी जेह्ड़ी ओह् इत्थै गै खानी। घरा नकली खाइयै औना। ते 5 बजे फिर आरती होआ करो, क्योंकि बड़ा दिन होंदा अजकल, 2 तो 5 कथा, 1 बजे साढ़े शास्त्री होर ते देवी होर शुरू करी ओड़ा करङन। बड़ा अच्छा कीर्तन सत्संग करदे न, नंद लैना तुसें। ते एह् कल्ला कोलू पूरे टैम दी कथा शुरू होग। अज्ज पैह्ला दिन, थोह्ड़ा समां ज्यादा लग्गी गेआ। ओह्दे बाद च रोज एह् कथा दा टैम इ'यै ऐ। तो हून इक भजन साढ़े शास्त्री होर गाङन, फिर ओह्दे बाद च हरि ओम नारायण। श्री राधे हरि ओम, हरि ओम नारायण। श्री राधे हरि ओम नारायण हरि ओम। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। सेयो नी साडा दिल लै गया, सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ कुंडलां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ कुंडलां वाला। लै गेआ, लै गेआ, लै गेआ, लै गेआ, लै गेआ हारां वाला। लै गेआ, लै गेआ, लै गेआ, लै गेआ, लै गेआ कुंडलां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ आले वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। श्री राधे, हरि बोल। जय हो श्री राधे। मिट्ठी मिट्ठी बंसरी दी तान सुना के, तिक्खे तिक्खे नैनां दे तीर चला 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 के। मिट्ठी मिट्ठी बंसरी दी तान सुना के, मिट्ठे मिट्ठे नैनां दे तीर चला के, मिट्ठे मिट्ठे नैनां दे तीर चला के, मिट्ठे मिट्ठे नैनां दे तीर चला के। सेही नी कैसा जादू पा गेआ, पा गेआ हारां वाला। सेही नी कैसा जादू पा गेआ, पा गेआ कुंडलां वाला। सेही नी मेरा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। सेही नी मेरा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। श्री राधे, हरि बोल। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से जय हो। सोहनी सोहनी कमली नूं मोढे ते रख के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के। सोहनी सोहनी कमली नूं मोढे ते रख के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के। सेही नी दिल नूं ऐसा भा गेआ, भा गेआ राधा वाला। सेही नी दिल नूं ऐसा भा गेआ, भा गेआ कुंडलां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ हारां वाला। सेही नी साडा दिल लै गेआ, लै गेआ मुरली वाला। जय हो, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। पा के, पीला पीतांबर सोहना जेहा पा के। पीला पीतांबर सोहना जेहा पा के, पीला पीतांबर सोहना जेहा पा के। मोती दी माला गल विच पा के, पीला पीतांबर सोहना जेहा पा के। पीला पीतांबर सोहना जेहा पा के, पीला पीतांबर सोहना जेहा पा के। सेइयो नी राधा वाला आ गया, आ गया मीरा वाला। सेइयो नी राधा वाला आ गया, आ गया मीरा वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। हरि बोल, श्री राधे। दोनों हाथ अगर बड़े भाव से। जय हो। श्री राधे, जय हो। माता यशोदा दे भाग जगा के, सोहनी अपनी मूरत बना के। सोहनी अपनी मूरत बना के, भोली अपनी मूरत बना के। माता यशोदा दे भाग जगा के, भोली अपनी सूरत बना के। भोली अपनी सूरत बना के, भोली अपनी सूरत बना के। सेइयो नी एदा हीरा आ गया, आ गया कुंडलां वाला। सेइयो नी एदा हीरा आ गया, आ गया कुंडलां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। सेइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम। आओ, लास्ट भजन गाने आं, फिर आरती करिए। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कद आ साडे वेहड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कद आ वड़ वेहड़े, वड़ वेहड़े, वड़ वेहड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कद आ वड़ वेहड़े, आ हरि बोल। ताड़ी मारिए सभी बोलो। जय हो। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। किते कम नहीं गया ना। ओ किते कम नहीं गया ना। ओ कदे आ वड़ वेहड़े, वड़ वेहड़े। मेहरबा गुरुआ ना। ओ कदे आ वड़ वेहड़े, वड़ वेहड़े। हरि बोल। श्री राधे, जय हो। जय हो। जय हो। तेरे जिहा ਵੇ ਸਾਨੂੰ ਹੋਰ ਨਾ ਕੋਈ। ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਵੇ ਸਾਨੂੰ ਹੋਰ ਨਾ ਕੋਈ। ਢੂੰਡਾਂ ਮੈਂ ਜੰਗਲ ਵੇਲਾ ਰੋਈ। ਢੂੰਡਾਂ ਮੈਂ ਜੰਗਲ ਵੇਲਾ ਰੋਈ। ਤੂੰ ਨਾ ਸਾਰਾ ਜਹਾਨ ਵੇ। ਮੈਂ ਢੂੰਡਾਂ ਸਾਰਾ ਜਹਾਨ ਵੇ। ਕਦੀ ਆ ਵੜ ਵੇਹੜੇ, ਵੜ ਵੇਹੜੇ। ਮਹਿਰਮਾ ਗੁਰੂਆ, ਕਦੀ ਆ ਵੜ ਵੇਹੜੇ, ਵੜ ਵੇਹੜੇ। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। हरि बोल। हरि बोल। ਰੋਜ਼ ਮੈਂ ਕੋਠੇ ਤੇ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। ਰੋਜ਼ ਮੈਂ ਕੋਠੇ ਤੇ ਕਾਗ ਉਡਾਵਾਂ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਆ ਜਾ ਮੇਰੇ ਬੋਰੀ ਵਾਲੇ ਸਾਈਆਂ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਆ ਜਾ ਮੇਰੇ ਬੋਰੀ ਵਾਲੇ ਸਾਈਆਂ। ਮੇਰਾ ਲੁਕਰਾਇਆ, ਓ ਮੇਰਾ ਲੁਕਰਾਇਆ, ਓ ਕਦੀ ਆ ਵੜ ਵੇਹੜੇ, ਵੜ ਵੇਹੜੇ। ਮਹਿਰਮਾ ਗੁਰੂਆ, ਕਦੀ ਆ ਵੜ ਵੇਹੜੇ, ਵੜ ਵੇਹੜੇ। करां अक्खां दियां बारियां। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ साइयां, ओ किते आ कमली देआ साइयां, ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा दुल्लेआ साइयां, ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। लाइयां लाज पाल वे। ओ किते लाइयां लाज पाल वे। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा दुल्लेआ साइयां, कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद जेह्ड़ा बी कोई प्रसाद बगैरा, जजमान अग्गें आई जाओ भगवान दी आरती करने वास्ते। जेह्ड़े पूजा विच बैठे दे जजमान न, सारे खड़े होई जाओ भगवान दी। हरि ओम। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल खामी। मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदाओ। जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुम तो मैं तुम तेरी। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। दाता रणपाल देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे बेही जाओ, बेही जाओ। कल 1 बजे फिर शुरू होई जाग। तो कल्ला कोलू पूरे टाइम दे शुरू होग। जय श्री राम।